आहा मस्त झाड़ा उतारी हमारे मस्त एकदम फूला बाते चारों तरफ से एकदम मारा तो सट सट हवा अंदर से लेकर ऊपर तक हवा जाई तब तक पैखाना नीमन से कर ले ओई जगह ठीक बा। कोई बात ना ना कोई देखबो करी त पिछवाड़ा देखी आगे से हमरा मतलब बा। कौन चिल्लाता रे भाई कौन दावत नतिया आई हो दादा जमुनिया का ट्रिक दालू हो बेशरम बालू हो बेशरम तो ते बारे आई चोली लटका के लेके चलते रहना तने के कर चोरा के बारे। अरे चोली चोरा के भागल चोर भौजी सुता रहली पिए वाला पानी हका हो। हाँ पीला पीला पीला। आई वो दादा जनता फिसलारी के तोरी के जे 20 रुपया ना हो ओतने वाला पी ले चाहिए पियासल बड़ा हां कैसे दे बकरी चरावत आयो का करी हो अच्छा का बकरी चरावत हो हां आइली न गइली फलाना बकरी भौजी के नाता धरतर क्या है मुंह देखबो ना बगेले ए हो का हो हम जानत नहीं कि जगह में सब का पतहिया हो तू कैसे जान गेला तो टोला टमानी जाने हो का आग पीछ मतलब माने फुके फाके वाला तरकोनिया मारे वाला आई ओ भाई फुक दालू सही हो दिया को हकवा से रोना ना रुक पानी आना का करी बकरी चरावा तमर जीवन एकदम जनता की झंड हो जाए एगो बाप हमार बाटे कहा तक कि शादी कर दो बस के बात नहीं आ कोनो किसे कहता नहीं ना कि शादी करा दो तो कहता सब पढ़ल बना। अरे नतिया अपन जाके दुख दूरा होने जाके सुनाओ हमारा का सुनाओ तारे सुनो ना बाबू के कहानी की स्लेट पिंसु हमके धारा में पढ़े जाई पढ़े ना भेजना स्लेट पिंसु के जगह पर हमके बकरी के पगा दो अब तो अगर यहाँ से लेकर पाए मेरे भाई का सपाट मारी I love you हाय कहां से लाइल बेटी तोहरे खातिर कहिए से याद में लेके घूमत रहनी बा बकरिया जमा ठुआ कहां बा एगो आनर पोका लखे देला वो का वो पा में ले जाके सर में कहीं का हीड़ हटा ई का होता है जब बकरिया के याद आवेला तो अपना सही करे अच्छा ए कैसे पहनल जाला हां ये पहला जा ऐसे चलो ले पहना देना तू जानो कैसे बात में जाता अरे जानो भाग दो तारा सामने हां सामने भाग दो भाग दे कर कोई अरे वो ना हो हां चुमा दो बक कौन समझ लो ई भगवान हमरा लागल कोस के हगवा सुनो के कहवा से नहीं पता हगल का की हम एक मच्छी भागाई तब जे का करे बड़ प्यार करे के करे ले तोहरा ले जानो त मार फेका जबो फेकबो कैसे एकरा मिर्गी के फरका होता का रे तार दादी मरत नहीं जा और जरा लती हगवा से हगवा में तोहरा हगला के भागल बा हमर ले आला के भागल बा अरे भाग में हगलियो का चिपरी पता जाई अरे नतिया भाग रहे जब पिपत मराव ना चोली के करा खाती लेके जाता रे तोहरा कथी हो बकरियन काम करब तोरा पता बा के हम चोली पहनी ना हां देखी तनी आओ थोड़िया दिखावा ना कर पहन ली हो आई लो का हुआ लाइयो ये चला कला हमारा भी आजा तुम ऊपर कर हट नते बेसन सुनो ना का बोला यहाँ से बनी अब तो बन गया ला राम रे राम हो चलो हां चलो ना कार
पैर पलकड़ी बजा दिए कर पैर में हम देखत हलो हाथ ले हम इलाव किलाव हाथ के निका मिटे के जाए कर पैर में चल चला ए दूधू को चोली फ्री में दे देला नया लगत। हां त दोनों और के हमले हां आगो करने पछो कर ठीक है पीला पनिया चलो ओनिए पी ले पी के करवा। हां टिकले वाले तो तन से धोइयो दी अब पी ले चल पिछवाड़ा दूध हो दिया हां दूध हो दिया ठीक है आओ ए अल्लाह चल सारा हाथ ले बहुत भारी हम लाओ चलो एक पैर में प्यास के सहयोग कर नोतिया बड़का फेंकता बताओ को कुछ कल भइल ह आय बाकी कुछ भी को करना है चोली दोनों ले लेनी कारे नहीं बेड़ा और हई का करतली आ ई कहां ले लेली ह का जी करे खेतवा पर बियाड़वा पाइर नहीं तू ए जगह का करतली बाबा का बाबा हम घूमे ना झाड़ा पी ले ना लाइटिंग आदत ना छुटी का हई कहां ले हई कुल लेली ह काची कुल हम को का ले ले पीछावा करे कहां ले लिए पहले ही तो सोची कि रोरा मरद होके हमरा का तक से कबे एगो चोली किन के ना देलक हम अब भाई भी हमरा के मरद देता किन के दुगो चोली। अरे तू ही ना कहली कि चोली पहने त खजुलाई लागेला कहां कहले बनी कब कहल ना। पहले बनी शौक से कहनी कि चलो दुकानिया पर ले ले त कहतल कि ना हम ना ले रोरा खुद लाके पहनाई तब ना मजा आई। आ हई ई एगो लइका देला त पहनवा लइका देलस हां पहनवला से नहीं ना तंदे के त पहनवला बा एगो खाली अंदर है करे इहे कुल करतली और पहले नहीं खे खाली ये दुगो देबे कैला हई दुगो कम बा नीचावा के नीचे के नहीं खे नीचे के नहीं खे ना ना खुला बा तो जो करे के हन ले ली है फिरौरी कहे दू चार गो नीचावा के एक आध दू दर्जन ले ली है आ कह दिया ना कि ले चलो हमारा तबला बजावत रहो नहीं हम तोर ना पीटब जो ई का कहते जी पागल संकार है ओकर ले ले त का करी तो हम तोरा के का खुद दे लागत लाते हम ले लेना हनी छोड़ी ना फ्री के धन के छोड़ेला चल ई कोनो ही तब बाजा बजा दे से तोरे हां कतना पागल संकार पिटोले है बन भाई गाँव रे कोई से नहीं की पिटोले अचानक मत लगाई मरो तो के कहते तो पापा भी के तो छोड़ दी चल भी घुना ना ना है बा तो लेके जो नहीं हो करे घर चल जी आई मत ना ठीक बा तब चली और तोरा के बांध के रखब घर रे हां ठीक बा चल लैट्रिन बा घरे त काहे के लिए छेर छेर भर के जब पसार देले मैं साफ के करी हमर बाबू तो घरे के काम का करी काहे के करी ओकर खातिर लेबर मजूर लगाए के पड़ला लेबर मजदूर तोर गोबर धोए खातिर नहीं राउर गोबर हमार काहे के गोबर अरे हम हगी ना तब का हम ही खाई ना बीच टाइम में ठूस ठूस के मुर्गा बंद आ गेले चल काहे के दे ना खा हाँ, खा ठीक बा, हाँ, मुर्गा जा मार तल जियान का चल रोने जान करतनी चलिए बड़ा बदमाशी करते